بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। أتى أمر الله فلا تستعجلوه سبحانه وتعالى عما يشركون इजो अल्लाह जो हुकुम आयो सो तव्हां उन जी जल्दी न करियो। अल्लाह मुशरिकनि जे शिरक खां पाक ऐं बुलंद आहे। ينزل الملائكة بالروح من أمره على من يشاء من عباده أن أنذروا أنه لا إله إلا أنا فاتقون अल्लाह पंहिंजे बाननि मां जंहिं ते चाहे उन ते मलाइकनि खे पंहिंजे हुकुम सां रूह याने वही सां गॾु नाज़िल फरमाईंदो आहे त तव्हां टिजारियो त मूंखां सवाइ को बि इबादत जे लाइक़ न आहे, पोइ मूंखां ई टिजो। خلق السماوات والأرض بالحق تعالى عما يشركون उन बरहक पैदा फरमायो आसमाननि ऐं ज़मीन खे, इहो बरतर आहे इन्हनि जे शिरक खां। خلق الإنسان من نطفة فإذا هو خصيم مبين उन इंसान खे मनीअ मां पैदा कयो तॾहिं उहो खुलियो झगड़ालू बणिजी वियो। والأنعام خلقها لكم فيها دفء ومنافع ومنها تأكلون ऐं उन चौपाया पैदा कया, इन में तव्हां जे लाइ गरम पोशाक ऐं ॿिया खोड़ नफ़ा आहिनि ऐं इन्हनि मां तव्हां खाधो बि खाओ था। ولكم فيها جمال حين تريحون وحين تسرحون ऐं तव्हां जे लाइ इन्हनि में सिंगार आहे जॾहिं तव्हां इन्हनि खे शाम जो वापसि आणियो था ऐं जॾहिं चढ़ण जे लाइ छॾियो था। وتحمل أثقالكم إلى بلد لم تكونوا بالغيه إلا بشق الأنفس إن ربكم لرؤوف رحيم ऐं उहे जानवर तव्हांजो ॿार खणी अहिड़े शहर ताईं वेंदा आहिनि जंहिं ताईं तव्हां पहुची न सघो, पर सख़्त तकलीफ़ सां। बेशक तव्हांजो रब निहायत मेहरबान रहम वारो आहे। والخيل والبغال والحمير لتركبوها وزينة ويخلق ما لا تعلمون ऐं उन घोड़ा ऐं खच्चर ऐं गधा पैदा कया त जीअं तव्हां इन्हनि ते सवारी कयो, ऐं ही तव्हां जे लाइ सिंगार आहे, ऐं अञा वधीक अहिड़ियूं शयूं पैदा कंदो जंहिंजी तव्हां खे ख़बर न आहे। وعلى الله قصد السبيل ومنها جائر ولو شاء لهداكم أجمعين ऐं दरमियान जो सिधो रस्तो ॾेखारण अल्लाह जे ज़िम्मे करम ते ई आहे, ऐं उन्हनि रस्तनि मां को टेढ़ो रस्तो बि आहे, ऐं जेकॾहिं उहो चाहे हा त तव्हां समूरनि खे हिदायत ॾे हा। هو الذي أنزل من السماء ماء لكم منه شراب ومنه شجر فيه تسيمون उहो ई आहे जंहिं आसमान मां पाणी लाथो, उन मां तव्हांजो पीअण आहे, ऐं उन सां वण ॼमनि था जिन मां तव्हां जानवर चारियो था। ينبت لكم به الزرع والزيتون والنخيل والأعناب ومن كل الثمرات إن في ذلك لآية لقوم
تفكرون इन ये पाणीअ सां उहो तव्हां जे लाइ पोख ऐं ज़ैतून ऐं खजूर ऐं अंगूर ऐं हर क़िस्म जा मेवा उपाए थो। बेशक इन में ध्यानु कंदड़नि जे लाइ निशानी आहे। وسخر لكم الليل والنهار والشمس والقمر والنجوم مسخرات بأمره إن في ذلك لآيات لقوم يعقلون ऐं उन तव्हां जे लाइ राति ऐं ॾींहं ऐं सिज ऐं चंड खे कम में लॻाए छॾियो ऐं तारा बि संदसि हुक्म जा ताबे आहिनि। बेशक इन में अकुलमंदनि जे लाइ निशानियूं आहिनि। وما ذرأ لكم في الأرض مختلفا ألوانه إن في ذلك لآية لقوم يذكرون ऐं उन तव्हां जे कम में लॻाए छॾियूं उहे मुख़्तलिफ़ रंगनि वारियूं शयूं जेके उन तव्हां जे लाइ ज़मीन में पैदा कयूं। बेशक इन में नसीहत हासिल करण वारनि जे लाइ निशानियूं आहिनि। وهو الذي سخر البحر لتأكلوا منه لحما طريا وتستخرجوا منه حلية تلبسونها وترى الفلك مواخر فيه ولتبتغوا من فضله ولعلكم تشكرون ऐं उहो ई आहे जंहिं समुंड तव्हां जे ताबे कयो त जीअं तव्हां इन मां ताज़ो गोश्त खाओ ऐं तव्हां इन मां ज़ेवर कढो जंहिंखे तव्हां पाईंदा आहियो ऐं तव्हां इन्हनि में ॿेड़ियुनि खे ॾिसो था त पाणीअ खे चीरींदे हलनि थियूं ऐं हिन लाइ जो तव्हां इन जो फज़ल तलाश करियो ऐं मन तव्हां शुक्रगुज़ार थियो। وألقى في الأرض رواسي أن تميد بكم وأنهارا وسبلا لعلكم تهتدون ऐं उन ज़मीन में जबल खोड़िया त जीअं मतां तव्हां खे ज़मीन खणी लुॾण न लॻे ऐं उन नहरूं ऐं रस्ता बणाया त जीअं तव्हां खे वाट जी ख़बर पवे। وعلامات وبالنجم هم يهتدون ऐं रस्तनि जे लाइ खोड़ निशानियूं बणायूं ऐं माण्हू सितारनि जे ज़रिए वाट लहंदा आहिनि। أفمن يخلق كمن لا يخلق أفلا تذكرون पोइ छा जेको पैदा करण वारो आहे उहो उन वांगुरु आहे जेको कुझु बि नथो बणाए सघे। पोइ छा तव्हां नसीहत नथा मञो। وإن تعدوا نعمة الله لا تحصوها إن الله لغفور رحيم ऐं जेकॾहिं तव्हां अल्लाह जूं नेमतूं ॻणियो त इन्हनि जो शुमार करे न सघंदो। बेशक अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे। والله يعلم ما تسرون وما تعلنون ऐं अल्लाह ॼाणे थो जेको तव्हां लिकायो ऐं जेको तव्हां ज़ाहिर करियो था। والذين يدعون من دون الله لا يخلقون شيئا وهم يخلقون ऐं अल्लाह खां सवाइ जिन जी ही माण्हू इबादत कनि था इहे त कंहिं बि शइ खे पैदा नथा करे सघनि बल्कि उहे त पाण ख़ल्क़ियल आहिनि। أموات غير أحياء وما يشعرون أيان يبعثون मुअल आहिनि जीअरा न आहिनि ऐं न ई इन्हनि खे ख़बर आहे त माण्हू कॾहिं उथारिया वेंदा। إلهكم إله واحد فالذين لا يؤمنون بالآخرة قلوبهم منكرة وهم مستكبرون तव्हांजो महबूद त हिकिड़ो ई महबूद आहे सो जेकी आख़िरत ईमान नथा आणनि उन्हनि जूं दिलियूं इनकारी आहिनि ऐं उहे मग़रूर आहिनि।
لا جرم أن الله يعلم ما يسرون وما يعلنون إنه لا يحب المستكبرين. हक़ीक़त ही आहे त अल्लाह ॼाणे थो जेको उहे लिकाइनि था ऐं जेको ज़ाहिर कनि था ऐं बेशक उहो वॾाई कंदड़नि खे पसंदि नथो करे. وإذا قيل لهم ماذا أنزل ربكم قالوا أساطير الأولين. ऐं जॾहिं इन्हनि खे चयो वञे तव्हांजे रब छा नाज़िल कयो त चवंदा आहिनि अॻियनि माण्हुनि जूं कहाणियूं आहिनि. ليحملوا أوزارهم كاملة يوم القيامة ومن أوزار الذين يضلونهم بغير علم ألا ساء ما يزرون. हिन लाइ जो क़यामत जे ॾींहुं पंहिंजा पूरा ॿार खणनि ऐं कुझु उन्हनि माण्हुनि जे गुनाहनि जा ॿार खणनि जिन खे पंहिंजी जहालत सां गुमराह करे रहिया आहिनि. ॿुधो ही कहिड़ो न बुरो ॿार खणनि था. قد مكر الذين من قبلهم فأتى الله بنيانهم من القواعد فخر عليهم السقف من فوقهم وأتاهم العذاب من حيث لا يشعرون. बेशक इन्हनि खां अॻियनि माण्हुनि मकर ऐं फिरेब कयो हो, पोइ अल्लाह इन्हनि जे अदावतुनि खे बुनियाद खां पटे छॾियो. पोइ इन्हनि जे मथां खां इन्हनि ते छित किरी पई ऐं इन्हनि ते उतां खां अज़ाब आयो जितां जी इन्हनि खे ख़बर ई न हुई. ثم يوم القيامة يخزيهم ويقول أين شركائي الذين كنتم تشاقون فيهم قال الذين أوتوا العلم إن الخزي اليوم والسوء على الكافرين. पोइ क़यामत जे ॾींहुं अल्लाह इन्हनि खे रुसवा कंदो ऐं फरमाईंदो किथे आहिनि मुंहिंजा उहे शरीक जिन जे बारे में तव्हां झेड़ो कंदा हुयो. इल्म वारा चवंदा अॼु समूरी ख्वारी ऐं बुराई काफ़िरनि ते आहे. الذين تتوفاهم الملائكة ظالمي أنفسهم فألقوا السلم ما كنا نعمل من سوء بلى إن الله عليم بما كنتم تعملون. मलाइक इन्हनि काफ़रनि जो साओ हिन हाल में कढंदा आहिनि जो उहे माण्हू पंहिंजे जाननि ते ज़ुल्म करण वारा हूंदा आहिनि. पोइ उहे सुलह जी ॻाल्हि पेश कंदा आहिनि त असां त का बुराई न कंदा हुआसीं. मलाइक चवंदा आहिनि हाओ छो न, बेशक अल्लाह खूब ॼाणे थो तव्हांजे करतूतनि खे. فادخلوا أبواب جهنم خالدين فيها فلبئس مثوى المتكبرين. पोइ हाणे जहन्नम जे दरवाज़े मां घिरो हमेशा इन में रहंदो सो मग़रूरनि जो कहिड़ो न बुरो ठिकाणो आहे. وقيل للذين اتقوا ماذا أنزل ربكم قالوا خيرا للذين أحسنوا في هذه الدنيا حسنة ولدار الآخرة خير ولنعم دار المتقين. ऐं परहेज़गारनि खे चयो वेंदो त तव्हांजे रब छा नाज़िल फरमायो त चवंदा आहिनि भलाई नाज़िल फरमाई. जिन हिन दुनिया में भलाई कई उन्हनि लाइ भलाई आहे ऐं बेशक आख़िरत जो घर सभ खां बहितर आहे. ऐं बेशक परहेज़गारनि जो घर कहिड़ो न सुठो आहे. जन्नत
جنات عدن يدخلونها تجري من تحتها الأنهار لهم فيها ما يشاءون كذلك يجزي الله المتقين हमेशा रहण जा बाग आहिनि जिन में उहे दाख़िल थींदा उन्हनि जे हेठां नहरूं जारी आहिनि उन्हनि जे लाइ उन्हनि बागनि में इहे तमाम शयूं आहिनि जेकी उहे चाहींदा अल्लाह परहेज़गारनि खे अहिड़ो ई इनाम ॾींदो आहे الذين تتوفاهم الملائكة طيبين يقولون سلام عليكم ادخلوا الجنة بما كنتم تعملون मलाइक इन्हनि जो साह पाक हालत में कढी चवंदा आहिनि तव्हां ते सलामती हुजे तव्हां पंहिंजे अमलनि जे एवज़ जन्नत में दाख़िल थी वञो هل ينظرون إلا أن تأتيهم الملائكة أو يأتي أمر ربك كذلك فعل الذين من قبلهم وما ظلمهم الله ولكن كانوا أنفسهم يظلمون ही काफ़िर हिन ॻाल्हि जो इंतज़ार करे रहिया आहिनि त इन्हनि वटि मलाइक अचनि या तव्हांजे रब जो अज़ाब अची वञे इन्हनि खां अॻियनि माण्हुनि बि ईअं ई कयो हो ऐं अल्लाह इन्हनि ते को ज़ुल्म न कयो पर इही पाण ई पंहिंजे जानियुनि ते ज़ुल्म कंदा हुआ فأصابهم سيئات ما عملوا وحاق بهم ما كانوا به يستهزئون पोइ इन्हनि जे अमलनि जूं बुरायूं इन्हनि खे पहुतियूं ऐं जंहिं अज़ाब जो ही मज़ाक बणाईंदा हुआ तंहिं इन्हनि खे वकोड़े वरितो وقال الذين أشركوا لو شاء الله ما عبدنا من دونه من شيء نحن ولا آباؤنا ولا حرمنا من دونه من شيء كذلك فعل الذين من قبلهم فهل على الرسل إلا البلاغ المبين ऐं मुशरिक चवण लॻा जेकॾहिं अल्लाह चाहे हा त असां ऐं असांजा आबा दादा अल्लाह खां सवाइ कंहिं ॿिए जी इबादत न कनि हा ऐं न ई इन जे हुकुम जे बग़ैर असां कंहिं शइ खे हराम चऊं हा उन्हनि खां अॻियनि माण्हुनि बि ईअं ई कयो हो पोइ रसूलनि ते साफ़ साफ़ पहचाइण ई लाज़िम आहे ولقد بعثنا في كل أمة رسولا أن اعبدوا الله واجتنبوا الطاغوت فمنهم من هدى الله ومنهم من حقت عليه الضلالة فسيروا في الأرض فانظروا كيف كان عاقبة المكذبين ऐं बेशक हर उम्मत में असां हिकु रसूल मोकिलियो त ए इंसानो अल्लाह जी इबादत कयो ऐं शैतान खां बचो पोइ इन्हनि मां अल्लाह कंहिंखे वाट ॾेखारी ऐं कंहिं ते गुमराही साबित थी वई सो तव्हां ज़मीन में घुमी फिरी ॾिसो त कूड़ो चवंदड़नि जो कहिड़ो हशर थियो إن تحرص على هداهم فإن الله لا يهدي من يضل وما لهم من ناصرين जेकॾहिं अव्हां इन्हनि जे हिदायत जी हिर्स कयो त बेशक अल्लाह उन खे हिदायत न ॾींदो जंहिंखे उहो गुमराह करे ऐं उन्हनि जो को बि मददगार न आहे وأقسموا بالله جهد أيمانهم لا يبعث الله من يموت
بلى وعدا عليه حقا ولكن أكثر الناس لا يعلمون ऐं उन्हनि वॾी कोशिश कंदे अल्लाह जो कसम खयो त अल्लाह कंहिं मरण वारे खे न उथारींदो। हाओ छो न ही सचो वादो उन जे ज़िम्मे ते आहे, पर घणा माण्हू नथा ॼाणनि। ليبين لهم الذي يختلفون فيه وليعلم الذين كفروا أنهم كانوا كاذبين हिन लाइ त जीअं इन्हनि खे खोले इहा ॻाल्हि ॿुधाए जंहिंमें झेड़ो कंदा हुआ, ऐं इन लाइ जो काफ़िर ॼाणनि त इहे कूड़ा हुआ। إنما قولنا لشيء إذا أردناه أن نقول له كن فيكون जॾहिं असां का शइ चाहियूं त उनखे असांजो सिर्फ़ ही फरमाइण हूंदो आहे जो असां उनखे चऊं थी वञ त उहा यकदम थी पवंदी आहे। والذين هاجروا في الله من بعد ما ظلموا لنبوئنهم في الدنيا حسنة ولأجر الآخرة أكبر لو كانوا يعلمون ऐं जिन अल्लाह जी वाट में पंहिंजा घर बार छॾिया उन खां पोइ जो उन्हनि ते ज़ुल्म कयो वियो, पोइ ज़रूर असां इन्हनि खे दुनिया में चङी जाइ ॾींदासीं ऐं बेशक आख़िरत जो सवाब तमामु वॾो आहे जेकॾहिं माण्हू ॼाणनि। हा الذين صبروا وعلى ربهم يتوكلون उहे जिन सबर कयो ऐं पंहिंजे रब ते ई भरोसो कंदा आहिनि। وما أرسلنا من قبلك إلا رجالا نوحي إليهم فاسألوا أهل الذكر إن كنتم لا تعلمون ऐं असां तव्हां खां पहिरियां मर्द ई मोकिलिया जिन जी तरफ़ असां वही कंदा हुआसीं। ए इंसानो, जेकॾहिं तव्हां नथा ॼाणो इल्म वारनि खां पुछो। بالبينات والزبر وأنزلنا إليك الذكر لتبين للناس ما نزل إليهم ولعلهم يتفكرون असां रोशन दलीलनि ऐं किताबनि सां गॾु रसूलनि खे मोकिलियो ऐं ए हबीब असां तव्हांजी तरफ़ ही क़ुरान नाज़िल कयो जीअं माण्हुनि सां इहो बयान करियो जेको इन्हनि जी तरफ़ नाज़िल कयो वियो आहे ऐं जीअं इहे गौर ऐं फिक्र कनि। أفأمن الذين مكروا السيئات أن يخسف الله بهم الأرض أو يأتيهم العذاب من حيث لا يشعرون पोइ छा जिन बुछलियूं साज़िशूं कयूं उहे हिन ॻाल्हि मां बेखौफ़ थी विया जो अल्लाह इन्हनि खे ज़मीन में दॿे छॾे या इन्हनि ते उतां अज़ाब अचे जितां उन्हनि खे ख़बर बि न हुजे। أو يأخذهم في تقلبهم فما هم بمعجزين या इन्हनि खे घुमंदे फिरंदे पकड़े वठे पोइ उहे अल्लाह खे आजिज़ नथा करे सघनि। أو يأخذهم على تخوف فإن ربكم لرؤوف رحيم या इन्हनि खे आहिस्ते आहिस्ते नुक़सान ॾींदे पकड़े वठे सो बेशक तव्हांजो रब निहायत मेहरबान रहम वारो आहे। أولم يروا إلى ما خلق الله من شيء يتفيأ ظلاله عن اليمين والشمائل سجدا لله وهم داخرون ऐं छा इन्हनि हिन तरफ़ न ॾिठो त अल्लाह जेका शइ बि पैदा फरमाई आहे उन जा पाशा अल्लाह खे सजदो कंदे साॼे ऐं खाॿे पासे झुकंदा आहिनि ऐं उहे पाशा आजिज़ी करे रहिया आहिनि। ولله يسجد ما في السماوات وما في الأرض من دابة
دابة والملائكة وهم لا يستكبرون ऐं जेको कुझु आसमाननि में आहे ऐं जेको ज़मीन में चरंदड़ आहे ऐं मलाइक सभु अल्लाह खे ई सजदो कंदा आहिनि ऐं मलाइक वॾाई न कंदा आहिनि يخافون ربهم من فوقهم ويفعلون ما يؤمرون उहे पंहिंजे मथां पंहिंजे रब जो ख़ौफ़ कंदा आहिनि उहो ई कंदा आहिनि जेको उन्हनि खे हुकुम ॾिनो वेंदो आहे وقال الله لا تتخذوا إلهين اثنين إنما هو إله واحد فإياي فارهبون ऐं अल्लाह फरमाए छॾियो ॿ माबूद न बणायो उहो त हिकु ई माबूद आहे पोइ मूंखां ई ॾिजो وله ما في السماوات والأرض وله الدين واصبا أفغير الله تتقون ऐं जेको कुझु आसमाननि ऐं ज़मीन में आहे सभु उन ई जो आहे ऐं फर्माबरदारी जो हक़ हमेशा उन जे ई लाइ आहे पोइ छा तव्हां अल्लाह खां सवाइ कंहिं ॿिए खां टिजंदव وما بكم من نعمة فمن الله ثم إذا مسكم الضر فإليه تجأرون ऐं तव्हां वटि जेका नेमत आहे सभु अल्लाह जे तरफ़ां आहे जॾहिं तव्हां खे तकलीफ़ पहुचंदी आहे त उन ई खां फरियाद कंदा आहियो ثم إذا كشف الضر عنكم إذا فريق منكم بربهم يشركون पोइ जॾहिं उहो तव्हां खां बुराई टारे छॾींदो आहे त उन वक़्तु तव्हां मां हिकिड़ो टोलो पंहिंजे रब सां शरीक ठाहिण लॻंदो आहे ليكفروا بما آتيناهم فتمتعوا فسوف تعلمون त जीअं उहे असांजे ॾिनल नेमतुनि जी नाशुक्री कनि त कुझु नफ़ो वठो पोइ इझो तव्हां ॼाणे वठंदव ويجعلون لما لا يعلمون نصيبا مما رزقناهم تالله لتسألن عما كنتم تفترون ऐं काफ़िर असांजे ॾिनल रोज़ीअ मां अणॼातल शयुनि जे लाइ हिसो मुक़ररु कंदा आहिनि अल्लाह जो कसम ए इंसानो तव्हां खां इन जे बारे में ज़रूर पुछियो वेंदो जेकी तव्हां कूड़ घड़ींदा हुयो ويجعلون لله البنات سبحانه ولهم ما يشتهون ऐं उहे अल्लाह जे लाइ धीअरूं मुक़ररु कनि था जॾहिं त उहो पाक आहे ऐं पंहिंजे लाइ उहो मञींदा आहिनि जेका संदन दिलि चाहींदी अथनि وإذا بشر أحدهم بالأنثى ظل وجهه مسودا وهو كظيم ऐं जॾहिं इन्हनि मां कंहिंखे धीअ ॼमण जी ख़ुशख़बरी ॾिनी वेंदी आहे يتوارى من القوم من سوء ما بشر به أيمسكه على هون أم يدسه في التراب ألا ساء ما يحكمون त सॼो ॾींहुं उन जो मुंहुं कारो रहंदो आहे ऐं उहो कावड़ में भरियल हूंदो आहे इन ख़ुशख़बरी जी बुराई जे सबबु माण्हुनि खां पियो लिकंदो आहे छा इन खे ख़ुआरी सां पाण वटि रखंदो या इन खे मिटीअ में पूरे छॾींदो ख़बरदार ही निहायत बुरो फ़ैसिलो करे रहिया आहिनि للذين لا يؤمنون بالآخرة مثل السوء ولله المثل الأعلى وهو العزيز الحكيم जेकी आख़िरत ते ईमान नथा आणनि इन्हनि जे लाइ बुरी हालत आहे ऐं अल्लाह जो शान समूरनि खां बुलंद आहे ऐं उहो ई इज़त वारो हिकमत वारो आहे
ولو يؤاخذ الله الناس بظلمهم ما ترك عليها من دابة ولكن يؤخرهم إلى أجل مسمى فإذا جاء أجلهم لا يستأخرون ساعة ولا يستقدمون ऐं जेकॾहिं अल्लाह माण्हुनि खे इन्हनि जे ज़ुल्म सबबु पकड़े हा त ज़मीन ते को बि हलण वारो न छॾे हा पर उहो इन्हनि खे मोहलत ॾे थो हिक मुक़रर वाइदे ताईं पोइ जॾहिं इन्हनि जो वक़्तु ईंदो त पोइ उहे न हिक घड़ी पोइ ते हटी सघंदा ऐं न ई अॻिते वधी सघंदा ويجعلون لله ما يكرهون وتصف ألسنتهم الكذب أن لهم الحسنى لا جرم أن لهم النار وأنهم مفرطون ऐं अल्लाह जे लाइ उहे ॻाल्हियूं ठाहिनि था जेकी पंहिंजे लाइ पसंदि नथा कनि ऐं इन्हनि जूं ज़बानूं कूड़ ॻाल्हाइनि थियूं त इन्हनि जे लाइ चङाई आहे हक़ीक़त में इन्हनि जे लाइ बाहि आहे ऐं ही त इहे जहन्नम वारनि खां अॻे जहन्नम में वञण वारा हूंदा تالله لقد أرسلنا إلى أمم من قبلك فزين لهم الشيطان أعمالهم فهو وليهم اليوم ولهم عذاب أليم अल्लाह जो कसम असां तोखां अॻे घणनि ई उम्मतुनि जी तरफ़ रसूल मोकिलिया पोइ शैतान माण्हुनि जे लाइ इन्हनि जा अमल चङा करे ॾेखारिया त अॼु उहो ई इन्हनि जो साथी आहे ऐं इन्हनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे وما أنزلنا عليك الكتاب إلا لتبين لهم الذي اختلفوا فيه وهدى ورحمة لقوم يؤمنون ऐं असां अव्हां ते ही किताब हिन जे लाइ नाज़िल फरमायो आहे त अव्हां माण्हुनि जे लाइ इहा ॻाल्हि खोले छॾियो जंहिंमें इन्हनि खे इख़्तिलाफ़ आहे ऐं ही किताब ईमान वारनि जे लाइ हिदायत ऐं रहमत आहे والله أنزل من السماء ماء فأحيا به الأرض بعد موتها إن في ذلك لآية لقوم يسمعون ऐं अल्लाह आसमान मां पाणी लाथो पोइ इन जे ज़रिए ज़मीन खे जीआरियईं इन जे मरी वञण खां पोइ बेशक इन में ॿुधण वारनि जे लाइ निशानी आहे وَإِنَّ لَكُمْ فِي الْأَنْعَامِ لَعِبْرَةً نُسْقِيكُم مِّمَّا فِي بُطُونِهِ مِن بَيْنِ فَرْثٍ ودم لبنا خالصا سائغا للشاربين ऐं बेशक तव्हां जे लाइ ढोरनि में गौर ऐं फिक्र जी ॻाल्हियूं आहिनि इहे ही त असां तव्हां खे इन्हनि जे पेटनि मां छेणे ऐं रत जे विचां ख़ालिस खीर कढी करे पीआरींदा आहियूं जेको पीअण वारे जी निड़ीअ मां आसानी सां लहण वारो आहे ومن ثمرات النخيل والأعناب تتخذون منه سكرا ورزقا حسنا إن في ذلك لآية لقوم يعقلون ऐं खजुनि ऐं अंगूरनि जे मेवनि मां को मेवो अहिड़ो आहे जो उन मां तव्हां नबीस ऐं चङो रिज़्क़ ठाहींदा आहियो बेशक इन में अकुल वारनि माण्हुनि लाइ निशानी आहे وأوحى ربك إلى النحل أن اتخذي من الجبال بيوتا ومن الشجر ومما يعرشون
ऐं तव्हांजे रब माखीअ जी मख जे दिल में हीअ ॻाल्हि विधी त जबलनि में ऐं वणनि में ऐं छतनि में घर ठाहे। ثم كلي من كل الثمرات فاسلكي سبل ربك ذللا يخرج من بطونها شراب مختلف ألوانه فيه شفاء للناس إن في ذلك لآية لقوم يتفكرون। पोइ हर क़िस्म जे मेवनि मां खाओ ऐं पंहिंजे रब जे बणायल नरम ऐं आसान रस्तनि ते हल। इन जे पेट मां पीअण जी हिकु रंग बरंगी शइ निकिरे थी जंहिं में माण्हुनि जे लाइ शिफ़ा आहे। बेशक इन में ध्यानु कंदड़नि जे लाइ निशानी आहे। والله خلقكم ثم يتوفاكم ومنكم من يرد إلى أرذل العمر لكي لا يعلم بعد علم شيئا إن الله عليم قدير। ऐं अल्लाह तव्हांखे पैदा कयो, पोइ उहो तव्हांजो साहु कब्ज़ कंदो ऐं तव्हां मां को सभ खां नाकारा उमिरि जी तरफ़ मोटाए वञे थो जो ॼाणण खां पोइ कुझु न ॼाणे। बेशक अल्लाह ॼाणण वारो आहे, घणो कुदरत वारो आहे। والله فضل بعضكم على بعض في الرزق فما الذين فضلوا براد رزقهم على ما ملكت أيمانهم فهم فيه سواء أفبنعمة الله يجحدون। ऐं अल्लाह तव्हां मां हिकड़नि खे ॿियनि ते रिज़िक में फज़ीलत ॾिनी आहे, सो जिन खे रिज़िक में फज़ीलत ॾिनी वई आहे उहे पंहिंजो रिज़िक पंहिंजे ग़ुलामनि ऐं पंहिंजे बानियुनि ते नथा मोटाइनि त जीअं उहे हिन रिज़िक में बराबर न थी वञनि त छा सिर्फ़ अल्लाह जी नेमत जो इनकार कनि था। والله جعل لكم من أنفسكم أزواجا وجعل لكم من أزواجكم بنين وحفدة ورزقكم من الطيبات أفبالباطل يؤمنون وبنعمة الله هم يكفرون। ऐं अल्लाह तव्हांजे लाइ तव्हांजे जिन्स मां औरतूं पैदा कयूं ऐं तव्हांजे लाइ तव्हांजी ज़ालुनि मां पुट पोटा ऐं ॾोहिटा पैदा कया ऐं तव्हांखे सुठियुनि शयुनि मां रोज़ी ॾिनी त छा इहे बातिल ते यकीन कनि था ऐं अल्लाह जे फज़ल खां मुनकिर थियनि था। ويعبدون من دون الله ما لا يملك لهم رزقا من السماوات والأرض شيئا ولا يستطيعون। ऐं अल्लाह खां सवाइ अहिड़नि जी पूजा कनि था जेके इन्हनि खे आसमान ऐं ज़मीन मां कुझु बि रिज़िक ॾियण जो इख्तियार नथा रखनि ऐं न इहे कुझु करे सघनि था। فلا تضربوا لله الأمثال إن الله يعلم وأنتم لا تعلمون। सो तव्हां अल्लाह जे लाइ बुरा मिसाल न बणायो, बेशक अल्लाह ॼाणे थो ऐं तव्हां नथा ॼाणो। ضرب الله مثلا عبدا مملوكا لا يقدر على شيء ومن رزقناه منا رزقا حسنا فهو ينفق منه سرا وجهرا هل يستوون الحمد لله بل أكثرهم لا يعلمون। अल्लाह हिकु बाने जो मिसाल बयान फरमायो जेको पाण कंहिं ॿिए जी मिल्कियत में आहे
उहो कंहिं शइ ते क़ादिर नाहे ऐं हिकु उहो आहे जंहिंखे असां पंहिंजे तरफ़ां चङी रोज़ी अता फरमाई आहे पोइ उहो उन मां कुझु ऐं ज़ाहिर में ख़र्च कंदो आहे। छा इहे सभु बराबर थी वेंदा? समूरियूं तारीफ़ूं अल्लाह जे वास्ते आहिनि, बल्कि इन्हनि मां घणा नथा ॼाणनि। وضرب الله مثلا الرجلين أحدهما أبكم لا يقدر على شيء وهو كل على مولاه أينما يوجهه لا يأت بخير هل يستوي هو ومن يأمر بالعدل وهو على صراط مستقيم। ऐं अल्लाह ॿिन मर्दनि जो मिसाल बयान फरमायो जिन मां हिकु गूंगो आहे जेको कंहिं शइ ते कुदरत नथो रखे ऐं उहो पंहिंजे आका ते सिर्फ़ बोझ आहे। उनजो आका उनखे जेॾां बि मोकिलींदो आहे उहो का भलाई खणी नाहे ईंदो त छा इहो ऐं ॿियो उहो जेको इंसाफ़ जो हुकुम ॾींदो आहे ऐं उहो सिधी वाट ते बि आहे, छा ॿई बराबर आहिनि? وَلِلَّهِ غَيْبُ السَّمَاوَاتِ وَالْأَرْضِ وَمَا أَمْرُ السَّاعَةِ إِلَّا كَلَمْحِ الْبَصَرِ أَوْ هُوَ أَقْرَبُ إِنَّ اللَّهَ عَلَى كُلِّ شَيْءٍ قَدِيرٌ। ऐं आसमाननि ऐं ज़मीन जी लिकियल शयुनि जो इल्मु अल्लाह खे ई आहे ऐं क़यामत जो मामिलो सिर्फ़ अख शिंब जी तरह आहे, बल्कि इन खां बि वेझो आहे। बेशक अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। والله أخرجكم من بطون أمهاتكم لا تعلمون شيئا وجعل لكم السمع والأبصار والأفئدة لعلكم تشكرون। ऐं अल्लाह तव्हांखे तव्हांजी माउरनि जे पेटनि मां इन हाल में पैदा कयो जो तव्हां कुझु न ॼाणींदा हुयो ऐं उन तव्हांजा कन ऐं अखियूं ऐं दिल बणाया जो तव्हां शुक्र गुज़ार थियो। ألم يروا إلى الطير مسخرات في جو السماء ما يمسكهن إلا الله إن في ذلك لآيات لقوم يؤمنون। छा इन्हनि पखियुनि जी तरफ़ न ॾिठो जेकी आसमान जी हवा में अल्लाह जे हुक्म जा पाबंद आहिनि? उन्हनि खे अल्लाह खां सवाइ को बि नथो रोके। बेशक इन में ईमान वारनि लाइ निशानियूं आहिनि। والله جعل لكم من بيوتكم سكنا وجعل لكم من جلود الأنعام بيوتا تستخفونها يوم ظعنكم ويوم إقامتكم ومن أصوافها وأوبارها وأشعارها أثاثا ومتاعا إلى حين। ऐं अल्लाह तव्हांजे घरनि खे तव्हांजी रिहाइश बणाई ऐं ढोरनि जे चमड़नि मां कुझु घर बणायाई जिन खे तव्हां पंहिंजे मुसाफ़िरी जे ॾींहंनि ऐं हिकु हंधि रहण जे ॾींहुं हल्को महसूस कंदा आहियो ऐं रेढियुनि जी उन ऐं उठनि जी पशम ऐं बकरियुनि जे वारनि मां घर जो सामान ऐं हिकु वक़्त ताईं नफ़ो वठण जा सबब बणाया। والله جعل لكم مما خلق ظلالا وجعل لكم من الجبال أكنانا وجعل لكم سرابيل تقيكم الحر وسرابيل تقيكم بأسكم كذلك يتم نعمته عليكم لعلكم تسلمون। ऐं अल्लाह तव्हांखे पंहिंजे ठाहियल शयुनि मां छांव ॾिनी ऐं तव्हांजे लाइ जबलनि में पनाह जूं जायूं ठाहियूं ऐं तव्हांजे लाइ कुझु पाइण जूं पोशाकूं बणायूं जेकी तव्हांखे गर्मीअ खां बचाइनि
ऐं कुझु पोशाकूं ठाहियूं जेकी जंग में तव्हांजी हिफ़ाज़त कनि थियूं। अल्लाह अहिड़ी तरह तव्हां ते पंहिंजी नेमत पूरी फरमाईंदो आहे त जीअं तव्हां इस्लाम आणियो, सो जेकॾहिं इहे मुंहुं फेरिन त فإن تولوا فإنما عليك البلاغ المبين ए हबीब, तो ते सिर्फ साफ़ साफ़ पहचान लाज़िम आहे। ही अल्लाह जी नेमत खे सुञाणींदा आहिनि। يعرفون نعمة الله ثم ينكرونها وأكثرهم الكافرون पोइ इन जो इनकार करे छॾींदा आहिनि ऐं इन्हनि में घणा काफ़िर ई आहिनि। ويوم نبعث من كل أمة شهيدا ثم لا يؤذن للذين كفروا ولا هم يستعتبون ऐं यादि करियो जंहिं ॾींहुं असां हर उम्मत मां हिकु शाहिद उथारींदासीं, पोइ काफ़िरनि खे इजाज़त न ॾिनी वेंदी ऐं उन्हनि खां रुजू करणु घुरियो वेंदो। وإذا رأى الذين ظلموا العذاب فلا يخفف عنهم ولا هم ينظرون ऐं ज़ुल्म करण वारा जॾहिं अज़ाब ॾिसंदा त इन्हनि खां न अज़ाब हल्को कयो वेंदो ऐं न ई इन्हनि खे मोहलत ॾिनी वेंदी। وإذا رأى الذين أشركوا شركاءهم قالوا ربنا هؤلاء شركاؤنا الذين كنا ندعو من دونك فألقوا إليهم القول إنكم لكاذبون ऐं शिरक करण वारा जॾहिं पंहिंजे शरीकनि खे ॾिसंदा त चवंदा, ए असांजा रब, ही असांजा इहे शरीक आहिनि जिन जी असां तोखां सवाइ इबादत कंदा हुआसीं। पोइ उहे इन्हनि जी तरफ़ पंहिंजी ॻाल्हि उछलाईंदा त बेशक तव्हां कूड़ा आहियो। وألقوا إلى الله يومئذ السلم وضل عنهم ما كانوا يفترون ऐं उहे मुशरिक इन ॾींहुं अल्लाह जी तरफ़ सुलह जी पेशकश कंदा ऐं इन्हनि खां विसरी वेंदियूं जेकी मन घुड़त ॻाल्हियूं कंदा हुआ। الذين كفروا وصدوا عن سبيل الله زدناهم عذابا فوق العذاب بما كانوا يفسدون जिन कुफर कयो ऐं अल्लाह जी राह खां रोकियाऊं, असां उन्हनि ते फसाद जे बदिले में अज़ाब मथां अज़ाब में इज़ाफ़ो कंदासीं। ويوم نبعث في كل أمة شهيدا عليهم من أنفسهم وجئنا بك شهيدا على هؤلاء ونزلنا عليك الكتاب بيانا لكل شيء وهدى ورحمة وبشرى للمسلمين ऐं जंहिं ॾींहुं असां हर उम्मत मां इन्हनि ते हिकु गवाह उथारींदासीं ऐं ए महबूब, तव्हां खे इन्हनि समूरनि ते शाहिद बणाए आणींदासीं ऐं असां अव्हां ते ही क़ुरान लाथो जेको हर शइ जो रोशन बयान आहे ऐं मुसलमाननि लाइ हिदायत ऐं रहमत जी ख़ुशख़बरी आहे। إن الله يأمر بالعدل والإحسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون बेशक अल्लाह इंसाफ़ ऐं एहसान ऐं माइटनि खे ॾियण जो हुकुम फरमाए थो ऐं बेहयाई ऐं हर बुरी ॻाल्हि ऐं ज़ुल्म खां मना फरमाए थो। उहो तव्हां खे नसीहत करे त जीअं तव्हां नसीहत हासिल करियो। وأوفوا بعهد الله إذا عاهدتم ولا تنقضوا الأيمان بعد توكيدها وقد جعلتم الله عليكم كفيلا إن
الله يعلم ما تفعلون ऐं अल्लाह जो अहद पूरो करियो जॾहिं तव्हां को अहद करियो ऐं कसमनि खे मज़बूत करण खां पोइ न टोड़ियो जॾहिं त तव्हां अल्लाह खे पंहिंजे पाण ते ज़ामिन बणाए चुका आहियो बेशक अल्लाह तव्हांजा कम ॼाणे थो ولا تكونوا كالتي نقضت غزلها من بعد قوة أنكاثا تتخذون أيمانكم دخلا بينكم أن تكون أمة هي أربى من أمة إنما يبلوكم الله به وليبينن لكم يوم القيامة ما كنتم فيه تختلفون ऐं तव्हां उन औरत वांगुरु न थिजो जिन पंहिंजो सुट मज़बूत करण खां पोइ टुकड़ा टुकड़ा करे त्रोड़े छॾियो ईअं न थिजो तव्हां पंहिंजनि कसमनि खे पंहिंजे दरमियान धोखे ऐं फसाद जो ज़रियो बणायो जो हिकु टोलो ॿिए टोले खां वधीक ताक़त ऐं माल वारो आहे अल्लाह त उन जे ज़रिए तव्हां खे सिर्फ़ आज़माए थो ऐं उहो ज़रूर क़यामत जे ॾींहुं तव्हां जे लाइ साफ़ ज़ाहिर करे छॾींदो जंहिं ॻाल्हि में तव्हां झेड़ो कंदा हुयो ولو شاء الله لجعلكم أمة واحدة ولكن يضل من يشاء ويهدي من يشاء ولتسألن عما كنتم تعملون ऐं जेकॾहिं अल्लाह चाहे हा त सभिनी खे हिकु ई उम्मत बणाए हा पर अल्लाह गुमराह कंदो आहे ऐं हिदायत ॾींदो आहे जंहिंखे चाहींदो आहे ऐं तव्हां खां तव्हांजे अमलनि जे बारे में ज़रूर पुछियो वेंदो ولا تتخذوا أيمانكم دخلا بينكم فتزل قدم بعد ثبوتها وتذوقوا السوء بما صددتم عن سبيل الله ولكم عذاب عظيم ऐं तव्हां पंहिंजे कसमनि खे पंहिंजे दरमियान धोखे ऐं फसाद जो ज़रियो न बणायो मतां पेर ॼमण खां पोइ तिरकी वञनि ऐं तव्हां अल्लाह जे रस्ते खां रोकण जे सबबु सज़ा जो मज़ो चखींदो तव्हां जे लाइ तमामु वॾो अज़ाब हूंदो ولا تشتروا بعهد الله ثمنا قليلا إنما عند الله هو خير لكم إن كنتم تعلمون ऐं अल्लाह जे अहद जे बदिले थोरी क़ीमत न वठो बेशक जेको अल्लाह वटि आहे उहो तव्हां जे लाइ बहितर आहे जेकॾहिं तव्हां खे ॼाण हुजे ما عندكم ينفد وما عند الله باق ولنجزين الذين صبروا أجرهم بأحسن ما كانوا يعملون जेको तव्हां वटि आहे उहो ख़तम थी वेंदो ऐं जेको अल्लाह वटि आहे उहो बाक़ी रहण वारो आहे ऐं असां सब्र करण वारनि खे इन्हनि जे चङनि कमनि जे बदिले में इन जो सिलो ज़रूर ॾींदासीं من عمل صالحا من ذكر أو أنثى وهو مؤمن فلنحيينه حياة طيبة ولنجزينهم أجرهم بأحسن ما كانوا يعملون जेको मर्द या औरत नेक अमल करे ऐं उहो मुसलमान हुजे त असां ज़रूर उन खे पाकीज़ा ज़िंदगी ॾींदासीं ऐं असां ज़रूर उन्हनि खे संदन बहितरीन अमलनि जे बदिले में उन जो सिलो ॾींदासीं فإذا قرأت القرآن فاستعذ بالله من الشيطان الرجيم
पोइ जॾहिं अव्हां क़ुरान पढ़ो त तड़ियल शैतान खां अल्लाह जी पनाह घुरो। इन्नहु लैस लहु सुल्तानुन अलल लज़ीना आमनू व अला रब्बिहिम यतवक्कलून। बेशक उन्हनि माण्हुनि ते को बि ग़लबो न आहे जिन ईमान आंदो ऐं उहे पंहिंजे रब ते ई भरोसो कंदा आहिनि। इन्नमा सुल्तानुहु अलल लज़ीना यतवल्लौनहु वल्लज़ीना हुम बिही मुशरिकून। उन जो ग़लबो त उन्हनि ते आहे जेकी उन सां दोस्ती कंदा आहिनि ऐं उहे जेकी शरीक ठाहींदा आहिनि। وَإِذَا بَدَّلْنَا آيَةً مَكَانَ آيَةٍ وَاللَّهُ أَعْلَمُ بِمَا يُنَزِّلُ قَالُوا إِنَّمَا أَنْتَ مُفْتَرٍ بَلْ أَكْثَرُهُمْ لَا يَعْلَمُونَ। ऐं जॾहिं असां हिकु आयत जी जाइ ते ॿी आयत तब्दील करे छॾियूं ऐं अल्लाह खूब ॼाणे थो जेको उहो लाहे थो, पोइ काफ़िर चवंदा आहिनि तूं पाण ठाहे आणी थो, बल्कि इन्हनि में घणा नथा ॼाणनि। قُلْ نَزَّلَهُ رُوحُ الْقُدُسِ مِنْ رَبِّكَ بِالْحَقِّ لِيُثَبِّتَ الَّذِينَ آمَنُوا وَهُدًى وَبُشْرَى لِلْمُسْلِمِينَ। अवां फरमायो इनखे पाक रूह अल्लाह थो अवां जे रब जे तरफ़ खां बरहक, जीअं उहो ईमान वारनि खे साबित कदम रखे ऐं ही मुसलमाननि जे लाइ हिदायत ऐं ख़ुशख़बरी आहे। وَلَقَدْ نَعْلَمُ أَنَّهُمْ يَقُولُونَ إِنَّمَا يُعَلِّمُهُ بَشَرٌ لِسَانُ الَّذِي يُلْحِدُونَ إِلَيْهِ أَعْجَمِيٌّ وَهَذَا لِسَانٌ عَرَبِيٌّ مُبِينٌ। ऐं बेशक असां ॼाणूं था उहे काफ़िर चवनि था हिन नबीअ खे त हिकु माण्हू सेखारे थो जंहिं माण्हू जी तरफ़ ई मंसूब कनि था, उन जी ज़बान त अजमी आहे ऐं ही क़ुरान रोशन अरबी ज़बान में आहे। إن الذين لا يؤمنون بآيات الله لا يهديهم الله ولهم عذاب أليم। बेशक जेकी अल्लाह जी आयतुनि ते ईमान नथा आणनि, अल्लाह उन्हनि खे हिदायत न ॾींदो ऐं उन्हनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे। إنما يفتري الكذب الذين لا يؤمنون بآيات الله وَأُولَئِكَ هُمُ الْكَاذِبُونَ। कूड़ो बोहतान उहे घड़ींदा आहिनि जेकी अल्लाह जी आयतुनि ते ईमान नथा आणनि ऐं इहे ई कूड़ा आहिनि। من كفر بالله من بعد إيمانه إلا من أكره وقلبه مطمئن بالإيمان ولكن من شرح بالكفر صدرا فعليهم غضب من الله ولهم عذاب عظيم। जेको ईमान आणण खां पोइ अल्लाह सां कुफ्र करे सिवाय उन माण्हूअ जे जंहिंखे कुफ्र ते मजबूर कयो वञे ऐं उन जी दिलि ईमान ते ॼमियल हुजे, पर उहे जेकी दिलि खोले करे काफ़िर थिया उन्हनि ते अल्लाह जो ग़ज़ब आहे ऐं उन्हनि जे लाइ वॾो अज़ाब आहे। ذلك بأنهم استحبوا الحياة الدنيا على الآخرة وأن الله لا يهدي القوم الكافرين। ही अज़ाब इन जे करे आहे जो इन्हनि आख़िरत जे एवज़ दुनिया जी ज़िंदगी खे पसंदि कयो ऐं उन जे लाइ जो अल्लाह काफ़िरनि खे हिदायत न ॾींदो। أولئك الذين طبع الله على قلوبهم وسمعهم وأبصارهم وأولئك هم الغافلون।
ही उहे माण्हू आहिनि जिन जी दिलनि में कननि ऐं अखियुनि ते अल्लाह मोहर हणी छॾी आहे ऐं इहे ई गफ़लत में आहिनि لا جرم أنهم في الآخرة هم الخاسرون हक़ीक़त में इहे माण्हू आख़िरत में बर्बाद थियण वारा आहिनि ثم إن ربك للذين هاجروا من بعد ما فتنوا ثم جاهدوا وصبروا إن ربك من بعدها لغفور رحيم पोइ बेशक अव्हां जो रब उन्हनि माण्हुनि जे लाइ जिन तकलीफ़ ॾिसण खां पोइ पंहिंजा घर ॿार छॾिया पोइ उन्हनि जिहाद कयो ऐं सब्र कयो बेशक अव्हां जो रब इन खां पोइ ज़रूर बख़्शण वारो महिरबान आहे يوم تأتي كل نفس تجادل عن نفسها وتوفى كل نفس ما عملت وهم لا يظلمون याद करियो जंहिं ॾींहुं हर साह पंहिंजे तरफ़ां झगड़ो कंदे ईंदो ऐं हर साह खे इन जो अमल पूरो पूरो ॾिनो वेंदो ऐं इन्हनि ते ज़ुल्म न थींदो وضرب الله مثلا قرية كانت آمنة مطمئنة يأتيها رزقها رغدا من كل مكان فكفرت بأنعم الله فأذاقها الله لباس الجوع والخوف بما كانوا يصنعون ऐं अल्लाह हिकु ॻोठ जो मिसाल बयान फरमायो जेको अमन ऐं इत्मिनान वारो हो हर तरफ़ खां उन वटि उन जो रिज़्क़ घणाई सां ईंदो हो त उतां जा रहण वारा अल्लाह जी नेमतुनि जी नाशुक्री करण लॻा पोइ अल्लाह उन्हनि जे अमलनि जे बदिले में उन्हनि खे बुख ऐं ख़ौफ़ जी पोशाक जो मज़ो चखायो وَلَقَدْ جَاءَهُمْ رَسُولٌ منهم فكذبوه فأخذهم العذاب وهم ظالمون ऐं बेशक उन्हनि वटि इन्हनि मंझा हिकु रसूल तशरीफ़ खणी आयो सो उन्हनि इन खे कूड़ो चयो त इन्हनि खे अज़ाब पकड़ियो ऐं उहे ज़्यादती करण वारा हुआ فكلوا مما رزقكم الله حلالا طيبا واشكروا نعمة الله إن كنتم إياه تعبدون पोइ अल्लाह जो ॾिनल हलाल पाक रिज़्क़ खाओ ऐं अल्लाह जी नेमत जो शुक्र अदा करियो जेकॾहिं तव्हां हुन जी इबादत करियो था إنما حرم عليكم الميتة والدم ولحم الخنزير وما أهل لغير الله به فمن اضطر غير باغ ولا عاد فإن الله غفور رحيم तव्हां ते सिर्फ़ मुर्दार ऐं रत ऐं सूअर जो गोश्त ऐं उहो जंहिंजे ज़बह कंदे वक़्तु अल्लाह खां सवाइ कंहिं ॿिए जो नालो वरितो वियो सभु हराम करे छॾियो आहे पोइ जेको लाचार हुजे हिन हाल में जो न ख्वाहिश सां खाईंदो हुजे ऐं न हद खां वधंदो हुजे त बेशक अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे ولا تقولوا لما تصف ألسنتكم الكذب هذا حلال وهذا حرام لتفتروا على الله الكذب إن الذين يفترون على الله الكذب لا يفلحون ऐं तव्हां जो ज़बानूं कूड़ ॻाल्हाइनि थियूं इन लाइ न चओ त ही हलाल आहे ऐं ही हराम आहे जो तव्हां अल्लाह ते कूड़ हणो बेशक जेकी अल्लाह ते कूड़ हणंदा आहिनि उहे कामयाब न थींदा متاع قليل ولهم عذاب أليم इन्हनि लाइ थोरो नफ़ो वठणु आहे ऐं पोइ इन्हनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे
وعلى الذين هادوا حرمنا ما قصصنا عليك من قبل وما ظلمناهم ولكن كانوا أنفسهم يظلمون ऐं असां सिर्फ़ यहूदियुनि ते उहे शयूं हराम कयूं हुयूं जेकी असां पहिरियां अव्हां जे साम्हूं बयान कयूं आहिनि ऐं असां इन्हनि ते ज़ुल्म न कयो पर इहे पाण ई पंहिंजे जाननि ते ज़ुल्म कंदा हुआ ثم إن ربك للذين عملوا السوء بجهالة ثم تابوا من بعد ذلك وأصلحوا إن ربك من بعدها لغفور رحيم पोइ बेशक अव्हां जो रब इन्हनि माण्हुनि जे लाइ गफ़ूर रहीम आहे जेकी नादानीअ में बुराई करे वेहनि पोइ उन खां बाद तौबा कनि ऐं पंहिंजी इस्लाह कनि बेशक अव्हां जो रब इन खां पोइ ज़रूर बख़्शण वारो महिरबान आहे إن إبراهيم كان أمة قانتا لله حنيفا ولم يك من المشركين बेशक इब्राहिम तमाम सुठियुनि ख़सलतुनि जो मालिक या हिकु पेशवा अल्लाह जो फर्मबरदार ऐं हर बातिल खां जुदा हो ऐं उहो मुशरिक न हो شاكرا لأنعمه اجتباه وهداه إلى صراط مستقيم उन जे एहसाननि ते शुक्र कंदड़ अल्लाह उन खे चूंडे वरितो ऐं उन खे सिधे रस्ते जी तरफ़ हिदायत ॾिनी وآتيناه في الدنيا حسنة وإنه في الآخرة لمن الصالحين ऐं असां उन खे दुनिया में भलाई ॾिनी ऐं बेशक उहो आख़िरत में कुर्ब वारनि बाननि मां हूंदो ثم أوحينا إليك أن اتبع ملة إبراهيم حنيفا وما كان من المشركين पोइ असां अव्हां ॾांहुं वही मोकिली त अव्हां बि इब्राहिम जे दीन जी पैरवी कयो जेको हर बातिल खां जुदा हुयो ऐं उहो मुशरिक न हुयो إنما جعل السبت على الذين اختلفوا فيه وإن ربك ليحكم بينهم يوم القيامة فيما كانوا فيه يختلفون शंशर सिर्फ़ उन्हनि माण्हुनि ते मुक़ररु कयो वियो हो जिन हिन ॾींहं जे बारे में इख़्तिलाफ़ कयो ऐं बेशक तव्हांजो रब क़ियामत जे ॾींहुं इन्हनि जे दरमियान हिन ॻाल्हि जो फ़ैसिलो करे छॾींदो जंहिं में इख़्तिलाफ़ कंदा हुआ ادع إلى سبيل ربك بالحكمة والموعظة الحسنة وجادلهم بالتي هي أحسن إن ربك هو أعلم بمن ضل عن سبيله وهو أعلم بالمهتدين पंहिंजे रब जे रस्ते जी तरफ़ हिकमत ऐं चङी नसीहत सां सॾ ऐं इन्हनि सां उन ई तरीक़े सां मुबाहिसो कर जेको सभ खां सुहिणो हुजे बेशक अव्हां जो रब इन खे खूब ॼाणे थो जेको इन जी राह खां गुमराह थियो ऐं उहो हिदायत हासिल करण वारनि खे बि खूब ॼाणे थो وَإِنْ عَاقَبْتُمْ فَعَاقِبُوا بِمِثْلِ مَا عُوقِبْتُمْ بِهِ وَلَئِنْ صَبَرْتُمْ لَهُوَ خَيْرٌ لِلصَّابِرِينَ ऐं जेकॾहिं तव्हां कंहिंखे सज़ा ॾियण लॻो त अहिड़ी ई सज़ा ॾियो जहिड़ी तव्हां खे तकलीफ़ पहुचाई वई हुजे ऐं जेकॾहिं तव्हां सबर कयो त बेशक सबर वारनि लाइ सबर सभ खां सुठो आहे واصبر وما صبرك إلا بالله ولا تحزن عليهم ولا تك في ضيق مما يمكرون
ऐं सबर कयो ऐं तव्हांजो सबर अल्लाह जी तौफ़ीक़ सां आहे ऐं इन्हनि जो दुख न कयो ऐं इन्हनि जी साज़िशुनि खां अव्हां जी दिल तंग न थिए इन्नल्लाह मअल्लज़ीन इत्तक़ौ वल्लज़ीन हुम मुहसिनून बेशक अल्लाह उन्हनि माण्हुनि सां गॾु आहे जेकी डिॼंदा आहिनि ऐं उहे जेकी नेकियूं करण वारा आहिनि